जय भोजपुरी, प्रणाम सब भोजपुरी श्रोतागण के। हम जीजी तिवारी जी लेके हाजिर बानी टीजर के रिएक्शन। आप लोग पता बा अपना राजा जी के गाना जौन की बहुत मतलब का कहल जाए, गाना के बहुत देर से लोग इंतजार करत रहे। गाना के कितना दिन पहले पोस्टर डाल दिया गई रहे, एकरा बाद पवन सिंह की टीम एकदम सुनसान हो गई रहे, पता ना कहाँ गायब हो गए रहे लोग। गाना आई के ना आई, ऐसा ही आजकल पवन सिंह और पवन सिंह की टीम के हाल चल रहा बा और इससे कहीं ना कहीं फैन नाराज बड़े। ये आप लोग जरूर बताइए क्या ये चीज से आप लोग के पवन सिंह की टीम से शिकायत बा और एक चीज के पवन सिंह के सुधार करे के चाहिए कि काम टाइम पे होके करे के बा तो टाइम पे करी जा, नहीं के करे के तो पोस्टरों तक मत रिलीज करी जा, ठीक बा। काहे के लामी लामी केस और ई गाना दू ऐसा कांड हो चुकल बा जेकरा से हम देखनी हा कि फैंस भी कहीं ना कहीं परेशान होकर नजर आइले हा और उस बीच में बहुत लोग मजा लेत नजर आइला। ये आप लोग से सवाल रही है पर खूब कमेंट करी जा ताकि वीडियो अगर पवन सिंह और पवन सिंह की टीम केहू भी देखे उन लोग को पता चले कि हाँ सच में भाई बात पर गौर करे लायक बा और बात के सुधारे लायक बा काम के, ठीक बा। तो चलिए टीजर आ चुकल बा, एगो रिएक्शन कर रहल बानी और आप लोग बता दी कि कल ही गाना रिलीज हुई तो जल्द जरूर ही आप लोग के बीच में लेके हाजिर हम। और खेसारी फैन से रिक्वेस्ट बा कि आप लोग कॉमन गाना चाहते हैं जा उ जोन गाना आई ओकरा संगे खेसारी जी के भी जोन गाना आइल बा, शायद एगो चॉकलेटी सड़िया और एगो दूगो शायद कोनो गाना आइल बड़े सा, तो कमेंट करम जा तो जरूर उ गाना ज्यादा जोना पर कमेंट आई उ गाना लेके आई, ठीक बा। तो रिएक्शन शुरू कर जाओ। राजा अपना राजा जी के दिलवा ना हमरे याद आवता पुरानका गाना, अपना राजा जी के नया गाना हटे जौना में शिल्पी राज गईले बड़ी। बाकी बात में होई चली, पहले टीजर देख लियो। हम बेकरार बनी कब से देखे खाती, इंस्टाग्राम पे शायद पता ना थोड़ा बहुत लोकल है तो हम देखी ना हमको खुद को क्या देखम तो फिर मजा ना आई, ठीक बा। तो रिएक्शन शुरू कर जाओ। शुभ लाभ फिल्म प्रेजेंट्स पावर स्टार पवन सिंह, हीरोइन हलोगे। अरे इनकर तो हर गा आशुतोष तिवारी लिखले बड़े। पवन सिंह एकदम सिंपल लुक में लगा था, वो ट्रैक्टर आगे सोफा है बीच में ना छोड़ रहल बा का ला रहल बा। तनी ऐसा आप लोग ऐसा ना बुझाइला कि मतलब गाना के सेंस जोन बा तन बुझात नहीं अपना राजा जी के, ठीक बा। गाना ही नाम के बा और जोन माहौल में देखावल गेल बा वो तो ऐसे लागत जैसे ऑर्केस्ट्रा देखे गइल बा लोग, भीड़ और लागता फनी होई कॉमेडी होई मजा आवेला बा। का उनका नाम हो कौन वर्मा नाम हो उनकर, बाकी लोटा हमारे ज्यादा उनका नाम याद है, कोनो फिल्म में देखले रही। अच्छा लगता गाना काल आवेल बा। पवन सिंह एकदम सिंपल लुक में लागत, ऐसे लागत कोनो गाना के शूटिंग वूटिंग करते नहीं खन, हीरो नियर लागते नहीं खन, एकदम नॉर्मल एकदम सिंपल लाग रहल बड़े, ठीक बा। देखिए वो फोन आ रहा बा बहुत दूर पे बा लेकिन ठीक बा। तो कल आप लोग के बीच में हाजिर होता नहीं। आज आशुतोष तिवारी लिखले बड़े और म्यूजिक में के दिले बा, म्यूजिक प्रियांशु सिंह और डायरेक्टर दीपान सिंह जी। बहुत गाना बढ़िया लग रहा है, माहौल ठीक लग रहा है, जोर जबरदम हुई गाना में मजा देवे वाला बा भरपूर ये गाना, ठीक बा। शिल्पी राज बहुत दिन के बाद पावर स्टार पवन सिंह के साथे नजर आवल बड़ी और ईशानी घोष जे मतलब ये गाना के हीरोइन बड़ी उनका के देखावले नहीं के गई उ हई पातर छितर के लोग हमारे तो बुझाइबे ना कि हीरोइन हुई, हम तो देख के हैरान हो गए नहीं है। बाकी तनी ऐसा चीजें रहे तो मैं क्या देखे के मिली ज्यादा कुछ तो गोल्डी जायसवाल जी सनी सोनाकर जी कर कोरियोग्राफी करी लोग, मजा आई देखे में। टीम जबरदस्त बा, गाना भी मस्त बा और बड़ा लाजवाब बा। इंतजार भी बहुत दिन से लोग करते, एकदम टूट के पवन सिंह के फैन भोजपुरिया दर्शक पड़े वाला बाड़े। गाना जरूर रिकॉर्ड बनाई, कितना बड़ रिकॉर्ड बनाई, कितना बड़ व्यू के रिकॉर्ड तोड़ी, नीचे कमेंट सेक्शन पर राय दी जा। काल एकदम लेके हाजिर होखम ते करो के वायरल करे के जय भोजपुरी एकता बना के राखी।